जनकपुर वाली भौजी अभी हो कहाँ रे? कहाँ रे? वाह जनकपुर वाली भौजी अभी हो। हाँ रे उहे लागता। चल मजाक उजाक करल जाओ। चल मजा लुटल जाओ। मजा लूटी जाए। ए ले धवरे दारू चली मजा लूटी। भौजी कहाँ गे रहलू ह? खेत नु गइल ले गहूं में पानी पटावे अकेले? न भइयो बा कहाँ बा भैया? बाकबूर खेत में नु पानी आवता पानी पटावते। काहे भौजी बड़ी झकास लागेलू। बाकबूर छिनो सब कहाँ कहाँ ठीक आवेला। ए कौन सरवा से बारे रे? हमरा घर वाले के छेना ता रुका सरवा आवे दे हम तोरा सबके हम बता नहीं रुका सरवा। रे भैया आवता भागो आगे मौगी के रहलू सब तोरा ल रहलू से जाय जी रउआ भाई सब नु रहलो ह। झूठ बोलतानी। जी हम झूठ बोलतानी। हां रउआ के भक्चो रे दिमाग बा का। हम जाय छी देखे जाओ। के पकड़बी त हम तोरा के हम बता चल सरवा गोल चल रुका चिल बिल में रुका ले। चल जल्दी रे सरवा हमर जगह दे रे सरवा रे। ओए सारा खाबी तू बाहर निकल ए बचाओ रे सरवा। कार सरवा मर गइली। रे साला ई त मर गइल। साला के ना छोड़ सरवा चल, साइड मार, ना मार के। छोड़। ई त मर गइल बा। का भाई ए कुछ बोलत नहीं के। ए जी ए सुना तानी है कहाँ भागल ई सब। ए जी का भइल त मर गइल बा। आवा जरा सरू के बेटा सब कम देखा होता रे। ए जी तो कैसे है आप लोग। उम्मीद करते हैं कि आप लोग अच्छे होंगे। अगर हमारा वीडियो अच्छा लगा हो तो चैनल को सब्सक्राइब कीजिएगा और वीडियो को लाइक कीजिएगा और इस वीडियो को शेयर भी करिए और कमेंट कीजिएगा। और इसी के साथ चलते हुए अगले वीडियो में मिलते हुए के लिए